हमारे राठोड परिवार माईती स्वर्गीय लक्ष्मण भिलाजी राठोड, ये हमारे बापुरो निधन वेताणी आज वेगे 12वा दन, सवार 13वा दनेरो तेरवीरे कार्यक्रमेर ऊपर आता हमारे नगरवासी, नायक, कारभारी, सरपंच, पुढारी, अधिकारी, पदाधिकारी, आजी माजी सेन विनंती करताणी मारे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। वा वा। हमारे लोग, हमारे महाराज सुंदर असे विचारेती तमेन बोध करन दिने जेर बद्दल धन्यवाद। हरिभक्त पारायण हमारे लक्ष्मण महाराज यूट्यूब वसे, जनलक्ष यूट्यूब चॅनल। हा, हा। ओ सुद्धा सुंदर असे विचारेती भगवंतेरो वर्णन किदे। ओसेज हमारे हरिभक्त पारायण श्रीचंद महाराज। हॅलो। ओसेज हमारे हरिभक्त पारायण श्रीचंद महाराज सुद्धा हॅलो। सुंदर विचारेती तमेन समजाताणी दिने जेर बद्दल धन्यवाद। हा। म सुद्धा जसो जसो मन सेवाभाया बुद्धि दिये, जसे जसे विचार म तमारे ताणू पुछायेर कोशिश करूचू। आछे विचार जर वी तो सेवाभायार प्रसाद केताणी ले लेरो। वा, वा। एखादी हमारे कंती गैर बात निकळगी, हमारो गुंदो समज लेरो। हा। अतरा करताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करा। अंगज कना काई बाम पडेन कररोचू, कररोचू, कना काई वेजावच कळरो कोनी। हावनी। काणीर वाया लार सो विघ्न कसे। हा, हा। नट करन ओर वाया तयार करे। दांडी तरी निकळ जावं, चाक तरी पड जावं, मांडवा तरी पड जावं। हा, हा। हा, हनु वेरोचू समी सांजे। हमार तो काईच कोनी आटा। हा, मार लार तो काई छेनी, पण काई केरी लार शनी मनी आई काई की, काई की तू है। हा। तार लार छे। मार लार रे। ठीक आहे, हमार लार छे काई, पण हमार तो काई आटारो कोनी पर। काई केनार, काई केतु आवचं। करन लगेच भजनेन सुरुवात करा, प्यारे भाइयो। संत महात्मा के। हा। कबीरदास महाराज एके ठिकाणेर पर को, मरने से क्या डरना यारो, मरना तो खुशहाली। कहा? हा। मौत ई सत्य छ, मौत चुकेवाळ छेनी। हा। साधू संत ऋषी मुनी जपी तपी योगी राजा महाराजान छोडी कोनी, तमेन हमेन छोडेवाळ छेनी। छोडेनी, छोडेनी। बरोबर? हा। अरे येन केना के घर केरो? हा। मारो। मारो। घर मारो, खेत मारो, बेटा मार, बोडी मार, नात्या मार, पोत्या मार, कुकडी मार, कतरा मार, बिल्ली मार, बळद मार, भेशी मार। हाव। से मार छ मार। मार, मार। मार। हा। हा। दिकाईनी जो माररोचू। दिकाईनी जो माररोचू। हा। हा। मारो, मारो कोज मत तम। हा, हा। हा। कहा? कबीरदास महाराज को, मरने से क्या डरना यारो, मरना तो खुशहाली के लागो, मौत ई सत्य छ, मौत चुकेवाळ छेनी। आहा। कारण हमारे घरे माईती वा। हमारे बापून चलोगो। हा। कारण येर आत्मान कतीतरी सुख शांतीर जागा मळ, येर आत्मा हमारे कुटुंब परिवारे माई केरी माई तरी प्रवेश व, ये हमारे बापुरो गुण केरी तरी माई नात्या पोत्या ओया गोयर माई आव, अशी भगवंतेन प्रार्थना करताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। आज के आनंद की जय। शेताचे हाती धरतीची गती, ज्ञानेश्वर चालविले निर्जीव भीती। आहा। अर्जुनाच्या रथावर श्री कृष्ण होऊन गेले महारथी। प्रथम पूजा गणपती, धन्य ते भारतीय संस्कृती। सर्वांचा देह हा ईश्वराचे हाती, म्हणून जुळती नाती गोती, जीवन होते। कोईतरी ड्रायव्हर छ। छ, छ। करतानी 3.5 हातेर गाडी चालरी छ। हवे। अरे, ऊज ड्रायव्हर येरे माईती निकळ, हमारे बापुरे माईती। हा, हा, हा। कारण ओर गाडी भंगारे चलेगी। चलेगी, चलेगी। अरे, भंगारे। बेसन गाडी चलारोच मग कत बेटोच मालम छेनी। हा, हा। अन ऊ काई दिकाय व। हा, तो छोडेवाळ काही लोक ना। हा, छोडेवाळ काही श्री महाराज। हा, हा, वो तो वाट ढूंढलेवाळ। भोकलेवाळ। वाट, वाट काढलेवाळ रोडी। वाट काढलेवाळ। नेहरू पर्वत चढेर। हा, हा। हा। हा, हा। कमाल लागच भा म्हणतो। हा नी। एकाने हमार हातेतीच कारखाना बेसन बनाय मेले मी हम। हा, हा। कारण वा। सुंदर असे विचाराचे कार्यक्रम की आचो महाराजचे विचार महान मोठे। हॅलो। हा। हमार अंग अशी भविष्य पुराण फरमेलो छ। हा, हा। मग लार, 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 थाळी लार कचोरी अडका देहन रे छ। हा नी। देखो, देखो। करन भजने सुरुवात करू छ। पेलो नमो छू याडी बापेन, करू छू भजन। पेलो नमो छू माता पितान, करू छू भजन। पिताना करू छु भजोना। माता पिताना करू छु भजोना। कथो वेतो जनाया धन्यानी। वा, वा। मन काई कळो कोनी। ए, बोल भिया, बोल। मारी याडी वताई रे। ज्ञान करू छु भजोना। भेलो रमू छु माता पिताना करू छु भजोना। हो, हो, माय बाप ते केवळ काशी, ते न जावे तीर्थाशी। आहा। हनु संत के। केरे, केरे। केवळ काशी वच कुकाई भा। हाव नी। मायबाप भगवंत कुकाई वच। कुकाई वच। ये हमेन भजने माईती देखेर छे। हाव, हाव। ये हमेन भजने माई देखेर छे। हा, कतेती आयन कत जारो, कतेती आयन कत जारो। हा। हमेन मुरली, उमरीती येता आयन 25 एक लोकून पूछे हम। हा। बाबू, काई, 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 काई नाम है? उमरा। उमरान वाट कतेन जावच भा। हा। उमरान वाट कतेन जावच भा। हैं? हाव नी। हा। करे काई को मार भजन। हा। मथो वेतो जनाया धन्यानी। वा, वा। मन जना काई कळो कोनी। वा। अरे मन कळो कोनी चुको वात वतायवाळ याडी। याडी, याडी। हमेन खर भक्ती वतायवाळ याडी। हा। हमेन खरो ज्ञान वतायवाळ याडी। याडी। खर वात केवाळ याडी। हा। तमार कंती हमेन ज्ञान मळोच या। बराबर। तमार कंती ज्ञान मळोच। ज्ञान मळोच। हा। पण कुणसी याडी कंती? कुणसी? जो तमाकू खावती वे वरोज कंती। ऊ मत कर। अरे हा बा। हा। तमाकू खायवाळेनच ज्ञान मळच। हा नी, गोरमाटी खाणगी छु। फक्त हसला हत्यार राहत, बरोबर, तार काई खातो कोनी। हा, हसच, हसच। हा, भाई, नाही हसणी आवत। नाही हसणी आवत। अतरा कर ले। हा नी। अतरा कर ले। हसी मजाकेम काढा। अय्यो कांती काई वर बकरा छोडावी मग खुटा परती। हा, हा, 2-4 लाख रुपये बुडा ना कोईस। हा। हा, अनु काई छे। अनु काई छे नी। हा। पण कहा केरो छु म। हा। तमेन हमेन खर वात कतेती कळी याडी, अतरा ध्यान माईती लेला। वा, वा। हा, जेन ज्ञान कळच, पण तमाकू खायवाळेन कळच, बाकीन कळेनी। हा, हा। म्हणजे चुनो कतरा नाकणू, हा। कतरा नाकणू। हा, सासू कंती मांगणू, ससरे कंती मांगणू, हा। जेठे कंती मांगणू। खाच, खाच, खाच। शेर सामेर वात केरो। ई हमार गोरमाटी समाजेर खाणगीच भिया। मत जोरेन केरो छु न मारोज खटलो 10 हात। हा। म्हणजे मत खाव केरो तू। खायवाळेन ज्ञान कळच केरो छु, मत खाव कोनी केरो कोनी या। म्हणजे मातो चालच नी। मातो चालच, वोती साफ वच मातो। हा, पण हा, मातो साफ, वोती संडास साफ आव। आवच नी। करण भजन को। हा। पेलो नामो जो याडी बापेना करू छु भजोना। पेलो नामो जो माता पिताना करू छु भजोना। ए मारो बाप खांदे प वटायो। वा, वा। मन आंगळी झालना चलायो। ए बोल भिया बोल। जग दिसायो हमेन करू छु भजोना। पेलो नामो जो माता पिताना करू छु भजोना। हो। सवाईराम। हा, कमलाबाई भिलाजी राठोड, सेवानगर रेवाळो गोरटा भेना। वा। अन वो लोकुन मालम छ करण 50-50 दच हमेना। आहा। हाव। हाव, पिसा देर सेन मालम छे। आहा। मालम छ अनु काई छेनी। हा। किमी किमी केरोस याडी, दितो काई छोडू नी। हा। वन सुखी रे दरो भगवान। हे भगवान मारो। भजन करा। वन सुखी रे हो, एक माईक तो नंगारा वाळेन दे। हा। हा, करन भजन काई को? पेलो नमुचु याडी बापेन करूचु भजन। हा। बरोबर? बराबर। हमेन मालम छेनी जको ज्ञान वतायवाळ याडी। याडी, पण याडी, याडी। तमार कंती हमेन काई को अतरा भजने माईती सांभळा। हा, हा। बरोबर? बराबर। हम राजा महाराजार कानी भकम बोल लिदे। हा। भकम सांभळ लिदे। हा नी। हा, अनुजी बोलो को तो बोलाच, हमेन काई छेनी। हा, हा। काई महाराज? आयचोच बोलेन। तांडरो हाशेनी भरा तो। काहीतरी दवन औषध। धर्माबाद जाऊ लागी। धर्माबाद तिला। हा, करन भजन को? हा। पण हमेन खरो ज्ञानी फक्त याडी तमार कंती कळो। कळो, खरो कळो। काई कळो जको भजने माईती सांभळ लेला, सांभळ। हा। ले ले रो। सांभळ लेला, सांभळ। ले ले रो। मारो बाप खांदे प वटायो। हा। बाप खांदे प वटायो। खांदे वटायो। हा। कदम कदम चाले लागो, आंगळी झलन चलायो। हा बा। बरोबर? हा। ये बापे मा न याडी मा काई फरक छ के दु मा। वा। अरे बाप बालबच्यान खांदे पर वटावच। हाव नी। आणि याडी बालबच्यान कडे पर वटावच। कडे पर वटावच। पण बापेरो दर्जी असो रोच, हा, की मारो बेटा मारे पक्ष सवा हात उंच दिसायचा, मारे पक्ष मारो बेटा दी कदम आंग चालीचा, मारे पक्ष मारो बेटा दी काम जास्त करीचा, आणि मारे पक्ष मारो बेटा नामुजी चार गामे रोशन पडायचा। वा, वा। असो सपनो सोचेवाळो बाप। बाप। हा। बरोबर? बरोबर। महाराज कन रे केवाळ याडी। हा। आता महाराज बेटा। जेमा एकुलता एक बेटा काय रो, एक बेटा। हा। हा, बाटी करती करती थाळी कन बी हांग देत नी। हा, हा। बेटा, बेटा, म फेक दूचु, म फेक दूचु। मार सोनू, कल बेटा, आता म फेक दूचु। काय केरो छु म, खरी बात तमार कनती कळच, काई कळच, जको भजन माईती सांभळन लेला। ए भिया, मारी याडी कडे प वटाई। वा, वा। छेनी मालम जको ना बताई। बोल, बोल, बोल। जना काओ हमेन सेन करूचु भजन, भेलो नमूचु माता पितान करूचु भजन। हो। सेती आंग खरो वाट बतायवा। हा, याडी। याडी। बापू हात मत लगाय। देखो रे हात्या। हा, जरा मार टाइम येताना हात मत लगा। बस बापू उठगो तो भली बंद करना। Hello, hello. हा। काय मग आणि तमार कन केदू? काय? ए मारो बापा मालम छेनी मना। वा, वा। कोनी दीदो माया किती जाना। हो। मारो बाप मालम छेनी मना। आहा। अन म दिटो कोनी या किती जाना। हाव। हम हमार बापेन दिटे कोनी या। हा। हम बापेन जर बाप केरे मिया, वा, वा। तो विश्वासी बाप केरे चाये, विश्वासी। पण विश्वास के पर किदे हम? याडी। फक्त तमा पर विश्वास किदे या। हा, हा। ई याडी की बेटा, ई तारो बाप छ। हा। ई तारो बाप छ, ई तारो काका छ, ई तारो दादा छ, ई तारो नाना, तारो फुफा छ। हाव नी। ई तारो भेनोई छ। सब याडी बताई जु। से याडी बताई। हा, हा। ई आपण खेते मायर आसराईच बेटा, आसराई। आप तारो पडदादा पूजतो तो आसराई। हा। आसराईच कसं तमार साम? मसाई। चुनो लगातानी भाटा अडकाव जो मसाई। हा। मसाई कसं? हा। हा, का खर वात हमने तमार कनती मळी छे। बस काई काई मळी छे जो म भजने माईती केवाळो छु। हा, हा। बरोबर? बरोबर। अरे हमेन बाप बतायवाळ तम। हा। नातो बतायवाळ तम। हा बनी। हम हमार बापेन दिटेच कोनी। हा, हा। बरोबर? का केर बदनाम केरे छा? खर वात हमेन तमाती कळती आई छे। कारण खरी भक्ती करेवाळ फक्त तम छो। वा। खर भक्ती करेवाळ तम छो। तम छो। घरे माई लक्ष्मी तम छो। हवा। घर स्वच्छ रखायवाळी तम छो। बराबर छ। काई छ मार कन? हा, हा। म एक दन गोतो श्रीचंद महाराज घर। हा, हा। ई पोती वाचून घर बाई को। हा। बाईन के दिनो। वा। मग पामणो आयचे एक लाख चार कप चाय मेल दे। हा वनी। पण घरेम सक्कर छ, पत्ती छ क छेनी? हा। फक्त तमेन मालम। वोनज मालम। पण की कोनी मारकन सक्कर छे, मारकन पत्ती छे, मग करून केन की कोनी। हा। केरी कनती लाईवे। हा वनी। जबानेन पार किदी। वा, वा। ऊ शक्ती तमार माई छ। करतानी एन साधू संत उच के माय बाप केवळ काशी ते न जावे। तीर्थ काशी। हा, तीर्थाशी। हा। बरोबर। तमार कनती हमेन भगवंत कळो, तमार कनती हमेन सारी विश्वेर वात कळी। आणि ई जगे रचना करेवाळ फक्त तम छो तम। अरे मूळ स्थानेम तरी याडी बाप लागे छे, याडी बाप। लागो छे। कारण गणेर रूपेर माई याडी बापेर वर्णन किदे, दी शब्देर माई सेवादास महाराजेर वर्णन करा आणि भजने सामू जावा, भजने सामू। जाहेरो। ए जोरा से आला। समाजेर माई तो ल्याळू लागत। जोरा से ताला हो, आये सारू तारी गरज पडी छे। पोरा रे माईरा माया बेटो जाओ, ऊन खरो आता सेवा भायाचा। हो, हम सेवा भायान केरे छा आजो। हा, हा। सेवा भायान आजो केरे छा। आजो केरे छा। हा। सेवा भाया आवगो रे, घर घर फरगोन सेवा भाया चलो गो। हा। तरी हमेन कळो कोनी। रेवाळ रे काय को बिचारो। रेवाळ रे। हा। पण कटाळो खागो। लोक कटाळो खा भजन्या। हा, खूप हाकारू करे लाग। हा। केर केर घर जाऊं लागो। हा। केर केर घर जाऊं लागो। बराबर। हा। एक तो गणपती रे काई सर वांदो काई मन। हेलो। काई येते। हा, हा। गणपती काय गो, गणपती काई वातो वांदो छ ना काय नको। हा। वोच केदच गणपती एक छेनी कसं, 18-20 गणपती रच काय। विये बा। हा। वोच कसं, मन काय मालम शिरो गणपती रो। कत काय गो फरक। कोनी रे, हबाल बी केरे तेन महाराज। हा, हा। हा, गणपती एक छेनी क लागो, गणपती 18-20 क लागो, फक्त कुणसो गणपती छ बा। हा, ओली। हा? कारण भजने माईती सिद्ध करन देते जाव कुणसी कुणसी बात हमेन मालम छेनी, मालम के देणो। हा। इथे ई गणपती छ बा। बराबर। अभी गाम गाम बेटो छ कोण गणपती रंगीलो छ। हाव नी। गंजीपा रमाय वाळो, दारू पराय वाळो, लढाई मराय वाळो, बाई मनक्या डीजे पण से मारू गणेश रे, आज रो दाडो रे जोनी। नऊ दाडेर काई किती पामणचारी घाली कोनी वन। हाव नी, एक अन आखरी दन केरी रे जोनी, कसे दारू पेन रखू। पण नाको जो वो तो कटाळो खागो नऊ दनेमा। हा। कटाळो खागो। वा, वा। मुनी आंग गणपतीन लार गंजीपा। हा। ऊ के लागो, असो काई साळो के लागो ई। मार काळेम असो वेतो कोनी। हा, हा। मार काळेम असो वेतो असो कोनी। वेतो कोनी। हा। हा। आणि चारी वडी थूक रे, लोक सडा नाकरे ना वो थूक रे। मस्त जोय भी एक सडाच। हा, सडा नाकरे। हा। हा? हा, हा। मतलबेर भक्ती छु, खर भक्ती काई करेर छे, आणि हमेन समाजेन काई देर छे। वा, वा। ई केते जावा। हा, वा। हा। काई न काई, काई को एक पालडा हो। हा। हा। ठीक छे बापू, मन काई बोले। करे काई खोवा? हा। हा, आजोरा सेवा लाओ। समाजेर माई दोन याडू लागत। आजोरा सेवा लाओ। राय सारू तारी गरज पडी छे। ए पोरा रे माई राम राया बेटो जाओ, ऊन करो आता सेवा भाता। हा। सात पिढी माई होटो राव खान केडो। ए वा वा। तारे समाज तू इशारो देडो। ए बोल भिया बोल। जेरी भूल पडिया। समाजेर माई तो यारू लागत। हा। मेरा जेताला हो, आये दारू तारी गरज पडी जा। ए पोरा रे माई राम राम रे बेटा, ऊन करो आता सेवा भाया। ओ, सात पिढी मा को सेवा भाया। कतरी पिढी मा रे? सात पिढी मा। सेवा भाया को म सात पिढी मा आयो छु, घर घर फरेवाळो छु, दर्शन देवाळो छु, जो ओळख ली एक लागो मार समज लेवाळो छु। हा। आज भी जो सेवा भायान ओळख लीदो। हा। ओर कल्याण वेगो। वेगो, जो वेगो। ओळखो कोनी। हा। लारज रेगो। वळकन लेर छ हमेन। हाव नी। वळकन लेर छ। लेर छ। अन हमेन वळकन काई लेर छ अतरा समजन लेला। हा। अतरा समजन लेले रो। लेला। हो गया भजन, हो गया भक्ति। वाह। बरोबर? पण सेवा भायारी सात पिढी कुणसी रे? कुणसी है? पेल धुनी बाळो काळू नायक, दुसर बाळो हीरा नायक, तीसर बाळो रामजी नायक, चौथ बाळो भीमा नायक, पाचवो बाळो सेवा भाया, सहावो बाळो परशुराम, सातवो बाळो राम। सातवा पिढी मा रामराव बापू आतानी दिवो बाळन चलेगो। चलेगो, धुनी लगान चलेगो। हा। तमारे हमारे सारू वन के है, संताची हाई बुद्धी जगाचा कल्याण, देह झिजविता परोपकारी। वा, वा। तमारे हमारे सारू देह झिजा लीदो। मस्त गावच मराठी तमे। हैं? हा, तेलंगाणाती आये तो मराठी बोल रे छो। अरे सासरवाडी महाराष्ट्र छे। हा, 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 हा। भेळ भाव छे नी? हा। दोई राष्ट्र भेळ भाव छे। बराबर। करन आव छे। हा। येल मार सासरवाडी मा जाऊं छु म। हा। हा, करन संताची बुद्धी जगाचा कल्याण, देह झिजविता परोपकारी। तमारे हमारे सारू संत देह झिजातानी चलेगे। हा। हा, अन जो इबुती लेल दे, ओर कल्याण वेगो। कन तम हम सुद्धा केरी इबुती लेते जावा, अन केरी तरी वातेम चालते जावा, केरी तरी केम मानते जावा, अन हमार समाजेर दिशा काई छ, ई देखते जावा, ई देखते जाहेर। देखते जा रे, देखते जाहेर। आदर सेवा लाओ। समाजेर माई दोन याडू लागत। हा, हा, हा। जोरा दे तारा हो, आये सारू तारी गरज पडी छे। पोरा रे माई राम राया बेटो जाओ, ऊन करो आता सेवा भाया। ए भैया, ए सारी बारी मसा माज रे वाळो। बोल, बोल। सेवा भाया आयोजनाती जको। बोल भैया, बोल। हा, का हम भजन कोनी बोले वाळा, हम कीर्तन कोनी करे वाळा। कोनी कोनी कीर्तन करे वाळा, कोनी कोनी भजन बोले वाळा, हम मुंडी हला वाळा, नांदिया न्या। चला नायका जावा रे, गुबू, गुबू। वा, वा। हनु करे वाळा। हा। पण सेवा भाया हमेन भजन वतागो रे। हा, हा। सेवा भाया हमेन नंगारा देगो। सेवा भाया को मार समाजेर संस्कृती जतन रखाड़ी तो फक्त भजन्या रखाड़ी एक लागो मामा। हा। मार नंगारान जतन रखाड़िया। तो भजन्या रखाड़ी एक लागो। अरे नंगारा दूध देरो केन रखाड़े छे, निकाल कोण रखाड़े और? हा। रकाडेवाळ महाराज। ये वात सही। हावनी पछे। बराबर, दूध दे सारू। नंगारा दूध देरो छे। करन भजन्या फररो छे। वा, वा। पण सेवाभाया को, मार संस्कृती जतन करी तो भजन्या करिये। हा, हा। हा, पण नंगारा बी हनु ठालो पालो कोनी दूध देवाळ रे। हा, हा। संस्कृती जतन कर मेलो छ भजन्या। हा, बा। करन नंगारा दूध देरो छे। आज सारी राष्ट्रेम नंगारा फेररो छे। हा, हा। हा, हा। करन ज्याचे खावे मीठ, हा, आणि त्याचे काम करावे नीठ। नीठ। करन हमेन समाजेन काई केर छे, ई भजने माईती पठाण कथा पठाण। देरो। भियारो हजेरा जागो, धर्म न जागो। ए काका रे केरी तारी गे मावागो। पारी ब्रह्मचारी पारे बधुडे आगो रे। वागो तो जागो सारी आवेगो। हा। पारी ब्रह्मचारी पारे बधुडे आगो रे। वागो तो जागो सारी आवेगो। हो, हो। हर हो, हो। ढोला फोड ले। हो, हो। हॅलो। आव चौवई बी काहीतरी। इथे वन वेगीचे। हा। तम काही जादा। जागो, धर्म जागो। ए काका रे केरी तारी गे मावागो। पारे मग मातानी पारे बधुडे लागो रे। वागरे तो जागो सारी आवेगो। हा। पारे मग मातानी पारे बधुडे लागो रे। वागरे तो जागो सारी आवेगो। हो, हो। भियारे जेर जगो धर्मेन जागो। हर समाज जाती भेदीप चलोगो, अब हर समाज जाती भेदीप। जाती भेदीप चलोगो। हावनी। अब तमार साम तो काई पटल्या जरांगे पाटील। छ काय उजीव? अब छे ही सोगो। हा, हा। पण कला करली दो कला। हा। कला करली दो। हावनी। कारण आज समाय छ। हा। तमेन हमेन सुद्धा समाय छ। छ, छ। अरे लोक आपणेती चमकच। हावनी। एक जण गमत वेगो। एक वाटेती। हा। एक मारसरीको शेजारी जारो। हा, हा। अन हातेम कराडी झलमेलो, कराडी, ठाल कराडी। अन ठाल कराडी झलमेलो ना हनु ठाल कराडी हलातो चलो जारो। पण वाटेर एवढी ती ये बाजून सागुनार झाड अन ये बाजून धबेडीर झाड। वा, वा। अन कराडी लेलेर माटी चलाव। हा। जना धबेडीर झाडेन सागुनार झाडेन केलागो हो, मामा। हा। तांडरो हातेम कराडी झलमेलो छन चलारोच केलागो। पण पाळी तापर छ क मापर छ को। हा वा। जना सागुनार झाड केलागो। हा। ए मामा, अरे वो तांडरेर हातेम ताकद छेनी केलागो, वार तापरी बी करेनी, मापरी बी करेनी। पण फक्त तू हुशारीम रेस केलागो। वा, वा, वा। हुशारीम काई, तू काई कराडीम धरसो, हा, तो वा। तोईन सपडे सही छोडे दी केलागो। हा। नी कराडी काई झाड काटेर ताकद छेनी, पण कराडीम दांडो धरस जावसे। जना वा। तस हा तू। करा तमार हमार सुद्धा समाजेर माई। हा, केरी वा। आय सुद्धा ताकद छेनी। पण हम केरी माई धरस जारे छा। वा, वा। तर हमार कधीतरी भूल वेरी छ। तम ज्ञानी मनक्या छो, हा। हुशार मनक्या छो, राजकारणी मनक्या छो, गाम चलायसरिक, देश चलायसरिक मनक्या छो। म एक सामान्य मनक्या, तमेन काई वतरा केसरिक मारकन ताकद छेनी। वा। तो होता पर्यंत केर गरज छ। छ। वा, वा। करन भजन कोर। काय? ए भिया। हा। भिया रे चार वाजता कुकडो बांध छा। वा, वा। मार काकारो सुतो वेरो जेन जगारो छा। ए बोल, बोल, बोल। मार भिया रे ओरो धर्म उपको छा। भिया रे जेरा जर गाना में ना मागो। हा। ए काका रे केरी दारी के मावागो। पाणी मगा मातारी पाळे बधुडे लागो रे। पागले तो जागो तारी आवेगो। लगा। पाणी मगा मातारी पाळे बधुडे लागो रे। पागले तो जागो तारी आवेगो। हो, हो। कुकडो धर्म जगारो छ। हा। धर्म वेगळो, दान वेगळो। हम केदा के धर्म कर। वा, वा। धर्म करतू आयेनी, दान करतू आवच, धर्म करतू आयेनी, धर्मेरो पालन करतू आवच। वा, वा, वा। हम केर धर्मेर छा। हा, वा। पालन करतू आवच, पण धर्म करतू आयेनी, हा। फक्त दान करतू आवच। वा। कन्यादान, सोनो दान, वस्त्र दान, अन्न दान, पिसा दान। वा। दान करतू आवच। हा, वा। पण धर्म करतू आयेनी, धर्मेर पालन करतू आवच। आवच। वा, वा। हा, कुकडो रातेर 4 वाजता बांग दच। दच। 4 वाजता? बांग दच। बांग दच। वा। जागो। हा, वा। जागो। वा, वा। सारो लोगो जागो केरोच। हा, वा। कारण तमेन हमेन सुद्धा अब जागेर टाइम आरीच। वा। अब तमार साम तो एक नानकी दुसरच भेन आवगीच कस। लाडकी भेन। लाडकी भेन। हा। कतरा हुशार छ कोर। हा। चला नाको मातो। हावनी। काई साहेब? अतरा दन काई मरगी ती काई भेन, वेती कोनी कतरा दन? हावनी। हा? बापू, हमार सामेर बात मत काढो या। हम बाई म्हणजे काय लढाई मारे छोड दिने। हा। मारे म्हणजे, मारे म्हणजे हूँच। हा। देर न लेरो, आधार कार्ड, चार चार आधार कार्ड, एक एक कर चार चार। माटी तीन गोखली ती तरी एक वरकन छ। हा। देखे हो ना? हा। उचली पालन पुरी गाळा चलक लागा। म्हणजे लेर छेनी देर छे, हमार सामना जोगो। हा। हा, ऊ लारेर कोर जो वेतो नी, या, ऊ तो भारी हळा नाको। हा, छपचार हुए तोई पिसा, हा। वाया किदे तोई पिसा, मरगे तोई पिसा, हा। जीवते रो तोई पिसा। पिसा। माटी जर मरगो तो 5 लाख रुपया। हा, हा। बाई क बाई, लारेर काळेम केवती या, पीमते, पीमते, मर जाईसे, चार पाच छपच्या परचे, कुण पोशिये, वेला वे जाये, तो दोग दुचे नोरा करती ती। हा। जर हमार पडगो जकोण केसीआर जीतगो, हा, हा, पछ केला मर हिडा मर। जल्दी पीन मर। खपनी। हा। माटी फुकट मरो कोनी। हा, हा। 5 लाख दे रे। एवढी माटी मरो 5 दने 5 लाख रुपया। हा। जेमा आधार कार्ड तो बदला करेवाळा भकमच मळगे। हा। आधार कार्ड करेवाळा। हाटेर बसता घरच। हा। फुटगो नशीब कोरी कोरी माल वेगी। वा। राजकारण कुकरेर छ कोण। हा वा। हा, माउरी किनोटे श्याम भजनेन गो, बाई बाई मीटिंग करी, या 3-3 हजार देरो छे एक लागो, आपण वोनच मत दा, तमारो सत्यानाश जा, वोन कसेन दोचो मको। हा। अरे कोर देईनी जितेर बार। हा, हा। देईनी ऊ। आपण खांदे बंदूक मेन आवाज आपण खांदे बंदूक मेल मेलो छ, हा। आणि कोरी कोरी शिकार रमरे छ। बराबर। बरोबर। आवाज वो काढले रे। हमार साम एक काई कचू रंगारा, रंगारा। भाऊजी रंगारा। सावकार। हा। एक एक महाशूर गाम छ किनवट तालुक्यार माई। हावनी। एक एक गाम गोरमाटीर, 3-3 हजार मतेर गाम छ गोरमाटीर। हावनी। आणि एकच घर छ रंगारारो, एकच घर। वा। रंगारारो। 5 साल जिल्हा परिषद करली दो यारो। एकच कोर। हा, एकच घर। 5 साल जिल्हा परिषद। हा। हा, हम बेस ग्या केरी गाडीम। चलो, हलाओ झंडी। हा। तमार मुंडी काटना की आपण। कारण जागो भजन केरो छ। वा। यार, जेरा जागो, धर्मेरा जागो। ए काका रे, केरी तारी के मावागो। पाणी मग मातारी पाळे बदुडे लागो रे। मागवे दो जागो, तारी आवे गो। हा। पाणी मग मातारी पाळे बदुडे लागो रे। मागवे दो जागो, तारी आवे गो। भिया रे, कना कना रिझा। मार काका रे, अब तारी तयारी करेर छा। बोल, बोल, बोल। तमाम सुरुरी वेतेन आज बी छा। वा, वा। आज काई कमी छेनी। वा। एक और 5 एकर जमी काढे दे। और बापेन छोडानी बापू। हा। ऊ ताकद छ आपण माई। वा। लढाई मारेन बी छोडानी। छोडानी। ऊ ताकद छ। पण कती कती तरी हम थोडा चुकरे छा। हा, वा। फक्त आपण आपली करावे सोडवन, ही आपण वळखन लेला, वळखन। लेलेरो। वळखन लेला, वळखन। लेलेरो। करतानी थोडी वेळेर माई टाइमेरो बंधन छ। हा। कारण एक नानक्या सो भजन बोलू छु बकाई, याडी बापी काई चीज छ। हा। अन तम हम सेज केरचा याडी बापेर सेवा करणू लागत। आवश्यक छ। हा, हा। पण याडी बापेर सेवा कु काई करणू। हा, हा। अतरा सामना लेला से याडी बापे वाळा छा। हावनी। से तम सासू ससरे वाळी छो बाई। हा। हा, काई काई एमा बोडी छ न काई काई सासू छ। सासू छ। पण बहू कभी सास होने वाली है। हा, हा। बहू कभी सास होने वाली है। बोडी कनाई सासू वेवाळ छ। छ, छ। हा, कारण मग काई काई सासू भारी डेअरिंग चलाव बोडी। हा, या म तो सासू छु। हा। थाळी ठाम बी घेशे नी। हा, हा। हा, हा, कारण भजने माहिती? उपज केस। हा। हा। सेज माल वेचणू लागच। हा, हा। एकच वेंगणेन ओलडा भरलेन गे, वही मोठे वेंगण आप लेरे कोनी, मी मोठे वेंगणेन। हा, हा। नानक्यास, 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 नानक्या वेंगण देखरेच। मस्त टाळ, टाळ। हा, जो मोठे वेंगण भेसीन खरा देरेच। हा। हा, एक भजन कोरे, जीवत पांडु माधव पान खराओ, मत मारे बरा लागा तारी मेराओ। जीवत पांडु माधव पान खराओ, मत मारे बरा लागा तारी मेराओ। हो, हो, जीवते पांडु माधव पान खराओ, मत मारे बरा लागा पाणी मेराओ। हम मर जाय डोकरा राख पाणी वेरा नाके। हा, हा। गंगाम जान मातो करा नाके। गंगाम जान राख तीरथ कर नाके। वा, वा। मुशेती खेतेम बाळेन माटला भरन राख ले जान पाणी मेरा। हा। कारण मार भजन केरोच, जीवते पणेम धापन खराओ, मत मरे पर राख पाणी वेराओ। वेराओ। आणि जीवतेपणे भाम देखानी। हा। तरी आपणो समाज देखच। भक्कम देखच। अब डंगराज खुटा बन रिये तो कुण चारो लान घाले वाळो छे? हा, हा। नाही अरे। डंगरा एक एक नु छुटे फररे। एक एक डंगरा हनुस के कती डाळते हिंडन, कती फरते हिंडन। हा। तो डंगरा कोई फेकेच चारो। हा। कारण भजन को, जीवते पांडु माधव पान खराओ, मत मारे बरा लागा पाणी मेराओ। जीवते पांडु माधव पान खराओ, मत मारे बरा लागा पाणी मेराओ। हा। छेडी घरा जाऊ मेळा खरायो हरी। बोल, बोल, बोल। ए छेडी घरा जाऊ झुला महाला हरी। हो। याडी बापेन सेवा जर करायची तो मेवा खरायर गरज छेनी, लाडू खरायर गरज छेनी, लड्डू खरायर गरज छेनी, घी खरायर गरज छेनी, शिरापुरी खरायर गरज छेनी। हा, हा। अरे तम खोडीन बाटी खरावी, खोडीन बाटी खरावा। तम फाटले कपडा पेरे, फाटले पेरावा। तम झुपडीम सोरे तो झुपडीम सवारा। बराबर। मेवा खरायर गरज छेनी। हा। भजन केरोच, छेनी गरज मेवा खरायरी, छेनी गरज झुला हलायरी। हा, वनी। पण गरज कसेर छ बा? कसेर? कसेर गरज? हा। ए, आवा तू जावा तू मुंडेती बोलाओ। मत मारे बरा लागा पाणी मेराओ। हा। जीवते पांडु माधव पान खराओ, मत मारे बरा पाणी, पाणी मेराओ। हो। जीवतेपणे मुंडेती बोलाओ। हा। डोकरी बगर खायर ताजा आवच। मस्त गोच। हा, इदे जोड आकी कडा मेलोच काय को? हा। एक नमूनच। वा, वा। हा, एक नमूनच जोड। बस, कती कमी जास्त छे। हा। चष्मा। दादीच को नानी लागत। दादीच, दादीच। हा। हा, आपण जाधवेर वेतो दादी। हा। राठोडेर वेतो दादी सासू। नानीच। काय याडी? दादी छे रे, आपण दादी छे। एक नंबर। हा, ई याडी? दादी सासू छे। हा। हा। बराबर। जोड बी एक नंबर छे। करे काई केलं तुम? छेनी गरज मेवा खरायरी, छेनी गरज झुला हलायरी। हावनी। पण आवतू जावतू मुंडेती बोलाव। मुंडेती मिठो बोलो। वेगी भक्ती। हा। या मार बेटा। हा। गामेन गो बोले शिवाय जायनी। हा, हा। या मारो सोनू। आतो आतो आंगड्या पुचच खालती काही कन या। हा। मारो पेट भरा गोय सोमली, म तो आतरी जार वे जाऊं छु। जना सोमली कच सोमली। काई करू मा। हा। मारो तो बेटा छरतो छरतो आरो तेरो कोई बोलिये। हा। पण घोरपंखी आवगीच घरेम घोरपंखी। होती तो एरो सारी। घोरपंखी तो करीच। हा। उस तो करी, सारी ओरस वाळो कर लीधी। हा। मारे छोरान सारी ओरस वाळो कर लीधी। पसंतच करन वन किदीन, ओर वाळो वेन तो केर वाळो बी। हा नी। हैं? बराबर। कारण काई केरोच या? वा। एक तो इंदेरी वाते काई रचन काई नको। हा। बाई मनक्यारी वाते। मार जीवेर सोगनी, केनी मत केस, तोनच कचू। हा। ही एकलीच 20 एक जणीन कच, 20 एक जणीन। एकच वात। उज वात 20 एक जणीन, पण सेन के। केनी मत क, केनी मत क, सेन की आव। देख बना मार सोगन के। कोई बात छेनी, बात छे। आहा। मार सोगन भाई केनी मत केसे। वा, वा। हा, भारी खराब हूँ। हा। भारी खराब हूँ। वोन मत केस। अशी 20 एक जणीन केद। हा। हा, अन उजी के केनी मत केस। इस केते हिंड। सेन इस किया। इस केते हिंड। हा, वात भी काई रेनी। आहा। याडी मरगी काई काई को। एक दन गमत वेगो। हा। हा, नायकण कना रिशाव जाय भाई, विनोदेर बात कोनी केरो म। वा। म्हणजे हम प्रचार काई करे चाहिए केरो छु। नायकण जाग झालरी। वा, वा। अन हालिया बंद होवेरो। हा, वा। श्रीचंद महाराज खुटा कना आता। म्हणजे ये खुटा तारकन कोनी। हा। कोनी मजा। का जाऊनी? ऊ खुटा आचो छे। का जाऊनी? जो, जो। साला भेनो एक तरफ तो पुनी दुनिया एक तरफ कसे। हा। एक तरफ काई वेनी। हा, हा। हालिया बंद होवेरो, नायकण जाग झालरी। अब तो कोई छेनी। हानु जाग झाडती, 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 भड़कोसी बाम फुटो। चारी बडी दिटी। या कोई तो समय कोनी कलागो। या हालिया सामळ गो कलागो। पादी, पादीनी। हा। आणि एवढी एवढी दिटी या कोई सामळ गे न कलागो। कोई दिटी तो हालिया बंद होरो। या हालिया सामळ गो कलागो। केर बदले केर प्रचार कोण करोच कोण? वा। जो कोण शेजाणी कनी की। हा। नायकण शेजाणी की, माऊ। हा। म तोन एक बात कूचू पण केनी मत केस कलागो। वा। इले याडी काई वेगो? अन देख भना मार जीवेर सोगन छे केनी मत केस। पण वेगो काई कलागो बाई बेटा, काई वेगो कलागो? म केनी कुनी याडी, या मारे पेटेम तो टरकेती भरी छे, पापणी, म केनी कुछ। मारे घरे, मारे पेटेम तो टरकेती भरी छे, पापणी, मासी वाते केनी कुचू काई। मार उंबर चली गी या, सोगन म केनी कुनी कलागो। आहा। टरकेती भरी छे कचोर पेटे। आणि मोठ्यारी। पर काई वेगो कलागो। हा। काई छेनी मा कलागो, म घरे मनांग बानी लेन जाग झालरी कलागो। आणि म एवढी एवढी काई दिट्टी कोनी कलागो, हालिया खुटा बंद होतो, म पाद दिनो हालिया सामळ गो कलागो। हा। एकीन के दिनी। वा। उजी दुसरे कन गी। वोनी हानुस केलाग। सारी तांडेन केन शेन केरी एकमेकेन मत किजो कलागो। आणि ईज केती हिंड शेन। आणि वजी केरी केनी मत किजो कलागो। हा, हा, हा। हम हमारो प्रचार हमार मुंडेती करे छा, पण हमेन प्रचार कशेर करेर छे, कशेर? करे। माधा पान खराओ। माता मारे बाला राजा पाणी वेराओ। हा। ए जीवाते पाणे माधा पान कराओ, माता मारे बाला राजा पाणी मावेराओ। ए भिया, याडी बापेरी सेवा काई लागच? वा, वा। ए उंदुरे सारू काई बाई रेर छ? ए बोल भिया, बोल। अरे बाई रेर छेनी, हा। ढोली रेर छेनी। हा। आणि ये जमानेम याडी बाप फुकट पोसारे कोनी। हा, वरी। एक काळेम बापू। हा। याडी बाप फुकट पोसारे कोनी। हा, हा। हमार साम तो डोकरी डोकराच बेटा बोडीन पोसरेच। हा। का पोसरेच म्हणजे मार दादी सासून 2500 अन मोठी याडीन 2500। हा। अब चार वेगे। कोर देरोच अब 4000 करना को, 4000। हा। जेमा लंगडे खुळे तो ह्यूज कुत्ते हिंडरेच। छोच उंदूर। लंगडे खुळेन 6000। हा। हा। अब पेन्शन, हा, पेन्शन, पेन्शन। हा, कोर ह्यूज डोला, डोला भर बन। बाई, काई कु सोगन खान निंदाणे वाली बाई यारी कोनी। हा, हा। म बलायन को बाई 250 मजूरी तो 300 लेलं नी। 300 लेलं नी। मुण्यांग ती केरी 500 दुचू कलागो, सारदन मारकर बेसन चलो जो। बेसेर 500 दुचू। पिसार गरज हमेन छेनी। हा, हा। तमेनच पिसा मोठेच कलागो। वा। अन्यायी वेगी। एगो टाइम। आजो, आजो रपड उपेराथी। आजो रे सेवा वाळा, बाया ओ मारो जोरा, जोरा ओ कराए वाळा। तारो समाज वाट तारी जोर। राम राम। हो, हो। जय सेवालाल।